ये संगे तोर जाहूँ सजा दे तैं गाड़ बैला, ए जाही लोग लइका जाही संग अउ जहुरिया, ए बात मोर मान बही समय ला आवन दे, खेती बाड़ी धान सबो काम बिसरावन दे। सपुरा घासी के मयारू बेटा अमरदास, सपुरा घासी के मयारू बेटा अमरदास, ये चटवापुरी धाम ये बनाए हे वो। चल ना, चल ना, रुक ना, रुक ना, चल ना, चल ना, अभी रुक ना रानी मोर, अभी रुक ना बही मोर, छेरछेरा पुन्नी आवन दे। ये चल ना राजा मोर, ये चल ना जोड़ी मोर, मोला चटवापुरी मेला तैं घुमा दे। और ये गाना अइसे बनिस कि ये गाना एक एवीएम स्टूडियो है रायपुर में, आप सब जानत हो। एक साल बाद भी नहीं चलिस, मतलब 50,000 बस चलिस, 49,000 या 50,000 चलिस ये गाना ह। और ये गाना के टाइटल ओमा ये रहिस हे कि चेटवापुरी मेला तैं घुमा दे, सरला गंधर्व जी अउ मैं गाए हूँ। तो एकर बाद में सेलेक्ट भी ये सिंगर करे हूँ कि ये गाना जो है कि मोला एकदम ऐसे गायिका से फीमेल वॉइस कराना है, जोन किशन सेन ला भी आवाज़ के माध्यम से मात दे दे, छनक आवाज़ रहे एकदम, मतलब कि मोला दबा दे। तो ये मैं अपन मन में करें कि कौन है, कौन है, ओकर बाद सोचता हूँ कि सरला ल गवा जाए, सरला अच्छा गाथे। ओकर बाद ये गाना एक साल बाद भी कुछ नहीं चलिस ना, लेकिन ऊपर वाले कृपा होथे, श्रद्धा रहिस मोर बाबा जी के प्रति, और वो एक दिन दिख गए टिकटॉक, तो आप जानत हो, है ना? हाँ, टिकटॉक में ये गाना ऐसे चलिस, तो मोर दोस्त मन फोन करथे, "भाई, आपके गाना है, चल ना चल ना, रुक ना रुक ना, बहुत चलत है।" ऐसे मैं बोले, "वो तो गाना का नाम चटवापुरी धाम है।" बोलते, "अच्छा, यूट्यूब में खोजा था, नहीं मिलत हे," करके। अरे बाप रे। "बहुत चलत हे," करके। मैं बोले, "भाई, एक और गाना का नाम है चेटवापुरी मेला तैं घुमा दे।" बोलते, "टिकटॉक बहुत चलत हे।" तो मैं उस समय टिकटॉक भी नहीं चलात रहे हूँ। तो बोलथे, वीडियो वगैरह भेजिस, मैं बोले, "इतना चलत हे?" "हाँ।" और ओकर चक्कर में मैं भी टिकटॉक इंस्टॉल करे हूँ। अब ओकर बाद देखथों कि अरे, बहुत हद से ज़्यादा चलत हे, बहुत लोगन बनात हे, तो मैं भी बनात रहे, मालूम, मैं नहीं चलात रहे टिकटॉक वगैरह। लेकिन देखेंव कि मोर जब खुद के गाना चलत हे, तो क्यों ना भाई, मैं जब लोगन एक जब मोर लिए समय निकाल के, मोर गाना के समय निकाल के जब वो गाना बनाथे, तो मैं एक लाइक ओला दे ही सकता हूँ। तो ऐसे करके मैं भी टिकटॉक चला के देखता हूँ कि ऊपर वाले कृपा होइस बाबा गुरु घासीदास अमरदास जी के, कि आज ये गाना पूरा छत्तीसगढ़ में हिट हो गया और हर बंदा जानथे, हर समाज के आदमी ये गाना सुनथे, चाहे कोई भी रहे, मतलब इतना प्रेम दिस ये गाना में कि आज किशन सेन सराबोर हो गया। मया दुलार सब बनाए रखो।